शुरुआत इतना धमाकेदार है ना कि पूछो मत। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो आप मन के लास्ट दिन के कथा में स्वागत है। आप मन भीड़ ला देखते हो संगवारी हो, कितना भीड़ बढ़त जाथे। आज कथा के लास्ट दिन है और ये घनघोर जंगल में संगवारी हो, आप मन ला सीढ़ी टाइप से भीड़ बड़े देखे नहीं मिलिस हो, लेकिन संगवारी हो कथा इतना अच्छा रहिस हे, इतना सुगम तरीके से चलिस हे पूरा 7 दिन देख सकते हो आप मन। लेकिन आज भीड़ इतना एकदम चरम में पहुंच गई संगवारी हो, सब पंडाल कम वम पड़ के देखत, जैसे कि आप मन वीडियो के माध्यम से ये अंदर के नजारा देख सकते हो संगवारी हो, कितना सुघर। तो संगवारी हो वीडियो पूरा देखो, अपन हो हमर चैनल ला ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव। तो भैया, मैं आप मन ला ड्रोन शॉट लेके दिखात हूँ। तो एमे कुछ अलग ही मजा आथे। तो ये देख सकते हो, जय श्री राम। तो ऐसे माहौल आप मन देखे, देख सकते हो आप मन, भीड़ कितना संगवारी। यहाँ आप मन ला दीदी भाई मन सब सिंदूर इंदूर मिल जाए, आप मन देख सकते हो। और ये ब्लाउज व्लाउज के सब लगे हुए हैं स्टॉल। तो संगवारी हो, देखत आप मन, ये है आज के माहौल। अउ का बताऊँ, देख सकता हूँ, जहाँ तक देखो आप मन भीड़, भीड़, भीड़ ही भीड़ नजर आई संगवारी हो। जैसे कि मैं आप मन ला दिखा पात हूँ, ये देखो संगवारी हो। चलो देखा संगवारी हो, भीड़ बढ़त जात हे। हाँ, हाँ। तो इंटरव्यू लेना है भैया मन के। चलो देख सकते संगवारी हो, ये भीड़ आप मन ला। नमस्कार भैया। ले, कहाँ ला भैया आप मन? कहाँ ला होगा? बता ना, कौंडकेरा? कौंडकेरा। कौंडकेरा। तो कब से आओ भैया आप मन यहाँ, आप मन के कथा? 3 दिन हो गए। 3 दिन हो गए। 3 दिन हो गए भैया। तो कैसे माहौल कैसे लगा आप मन ला यहाँ के? जबरदस्त है। हाँ, तो जी, तो एकर पहले वो कहाँ चो कथा वथा गए हो आप मन? हाँ, गे रहेन ना। कहाँ गे रहे हो आप मन भैया? सीहोर गे रहेन। सीहोर गे रहे हो भैया। आप तो भैया ओकर गढ़ ले आता आप। उज्जैन गे रहेन। जी, जी। तो सीहोर से आए के बाद यहाँ के माहौल कैसे लगिस, मतलब आप मन ला? हाँ, सीहोर से कम है, लेकिन हाँ। आज ज़्यादा ही है। जी, जी। तो आप मन जैसे प्रॉपर कथा सुनथो महाराज के, तो आप मन ला कुछ ज्ञान के बारे में बताओ, हमन ला कैसे का है, कुछ सीखे ल मिलथे का है कुछ? जो महाराज बताथे ना, जी। ओमे आदमी हा एग्री होकर करे, जी। तो सफलता मिलथे। हाँ। कुछ हद तक सफलता मिले है। जी, जी, बिल्कुल, हाँ। तो वही है कि आप मन ला काम भी करना है, मेहनत तो करते रहना है साथ में, साथ साथ भक्ति भी करना है। भक्ति भी करना है। हाँ, यही उद्देश्य लेके चलना है, मतलब काबर कि काम नहीं करबो ना, भक्ति भर करबो तो कुछ नहीं होने वाला है। हाँ। यही सब चीज़ें। धन्यवाद भैया, आप मन के लिए समय दो कर लिया। ठीक। नमस्कार भैया। नमस्कार। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। आप मन कहाँ से भैया? पटौद। पटौद से भैया। तो जी। कब ले कथा सुनत भैया आप मन ह? मैं कल से आ रहा हूँ कथा सुनने। संगवारी हो, आज के माहौल जैसे कि मैं आप मन ला दिखा पात हूँ, सबले ज़्यादा भीड़ संगवारी हो आज ही पूरा कथा जब से शुरू है तब ले रिकॉर्ड तोड़ यहाँ के गोरखपुर के सबसे ज़्यादा भीड़ भाड़ वाला दिन कोई है तो संगवारी हो आज हरे वहाँ। तो आज पंडाल एक्स्ट्रा लगाए लगत हे, देख सकते हो। एकर पंडाल बहुत बड़े हम लगे हैं, नॉर्मल पंडाल से बहुत बड़े जैसे, लेकिन अब इतना भीड़ बढ़ गया है कि ट्रैफिक भी दिखा दूँ मैं आप मन ला, देख सकते हो, ये ट्रैफिक देख सकते हो आप मन, और आदमी मन आते जा संगवारी हो, ये देखो आप मन। संगवारी हो, भीड़ लगे तो आप मन। लाइन में लगा दादा।